फूल सिंह शिकार खेल करके घर आता है, आकर के अपनी भावज से पीने के लिए पाणी मांग्या तो ताना मार देती है कि ओ खेलण गया शिकार, बता के एहसान सा करै सै, और सीळा पाणी प्या दूं के तेरी बहू भरै सै। अरे अगर पाणी पीणा है तो मुल्तान शहर चला जा और उस नौटंकी को ब्याह करके ल्या, उसके हाथ का पाणी पीणा। अरे भावज, तू बोलै सै कड़वे कड़वे बोल, मैं तो पाणी पीवण तै छक लिया। के बात? के री पाणी मांग्या था मन्नै आण, खड़ी हुई गज का घूंघट ताण, री डाण का मुंह बटुआ सा गोल, मसकरी करके पल्ला ढक लिया, री भावज पाणी पीवण तै छक लिया। अरे भावज, इस नौटंकी का नाम आज मैंने पहली बार सुना है कि मुल्तान शहर की राजकुमारी है, उसको ब्याह करके ल्या और मेरे बस की बात नहीं तेरा पाणी पुगाणा। तुझको पीणे के लिए सीळा चाहिए, नहाणे के लिए ताता चाहिए, देवर तू शादी करवा ले। वो फूल सिंह वहां से चल देता है, जाकर के उस कुंदलमल सेठ के पास में, जो उनका दोस्त हुआ करता था, उसके पास में जाके अपना दुखड़ा रोता है। वो कुंदनमल सेठ कहते हैं, क्या बात? के बिन सोचे समझे बिन कुंदन मेरी गैल खराबी होगी। अरे भाई का तो दुख उड़ जा, पर घर में बैरण भाभी होगी। मेरी भावज नै ताना मारा और कहा कि उस नौटंकी को ब्याह करके ल्या। वो कुंदनमल बताता है कि मुल्तान शहर की ये राही है, घोड़े पे सवार होकर सजनों, वो फूल सिंह मुल्तान शहर पहुंच जाता है। कई दिन चलते चलते हो जाते हैं। जब मुल्तान शहर पहुंचा, सामने एक बाग दिखाई देता है, जा करके रुक्का मारता है कि कोई बागों के अंदर है, तो मालण आती है, दरवाजा खोल्या, रे भाई क्यों रुक्के देता है? कि मैं परदेसी आदमी हूं, रात भर तेरे बागों के अंदर गुजरान करना चाहता हूं। के रे बाग जनाना हुक्म नहीं सै माणस बेजाणी का, तू चला जा शहर में, घाटा कोन्या अन्न वस्त्र पाणी का। अरे भाई, ये बाग जनाना है, मैं तुझे यहाँ पे नहीं ठहरा सकती। वो फूल सिंह बड़ा स्याणा था, चारों तरफ लखाता है। दरवाजे के अंदर नजर पड़ी, नू कहण लग गया, री मालण, मैं कोई चोर उचक्का नहीं हूं जो तेरे बाग को नुकसान पहुंचा दूंगा। अरे मैं तो परदेसी आदमी हूं, रात भर तेरे बागों के अंदर गुजरान करना चाहता हूं। और जिन बागों का तू जिक्रा करती है कि ये बाग जनाना है, तेरे बागों के अंदर इतने मर्दों का वास है जिनकी तूने कभी कल्पना भी नहीं की होगी। वो मालण नू कहती है, रे परदेसी, होश में आके बात कर, मेरी बीर की जात है, तोहमत मत ना लगावै। कि ये तोहमत नहीं मालण, बल्कि सच्चाई है। सुणियो पंडित लक्ष्मी चंद की ये बात। उस फूल सिंह ने बागों के अंदर कितने मर्द गिणाए, कैसे क्या कहा, क्या दर्शा दिया भला। हो री आए गए डाटण की खातर, ये तै हो सैं ठोड़ ठिकाणे। ओ तेरे बागां के मालण, बड़ के मर्द गिणाए। अरे आए गए डाटण की खातर, हो सैं ठोड़ ठिकाणे। ओ तेरे बागां के मालण, ओ बड़ के मर्द गिणाए, तेरे बागां के मालण, ओ बड़ के मर्द गिणाए। अरे मालण, जिस दरवाजे को तू रोक के खड़ी होगी कि ये बाग जनाना है। सुणियो जी, सुणियो, बड़े सुणने की बात है। इसको कोई जनाना कह देगा। मालण ने दरवाजे पर तै हाथ डालिए, फूल सिंह की नजर दरवाजे के भीतर पड़ती है। बागों के अंदर इतने मर्द देखे, पहली बात मैं के गिना दिया भला? और प्रथम तै दरवाजा तेरा री, प्रथम तै दरवाजा तेरा। यो दूजा लाग्या सै बोट, सोणी सूरत मोर बैठा, लेकर नै मरवे की ओट। तेरे बाग में फिरती देखी, तब तेरा दिखाई जोट। तेरे बाग में फिरती देखी, तेरा दिखाई जोट। और सुंडे your नेवले तेरे बाग के म पड़े हुए, फल फूल पत्ते तेरे बाग के म झड़े हुए। शाम के ओर गोंडरा तेरे बाग के म खड़े हुए। शाम और गोंडरा तेरे बाग के म खड़े हुए। और मकड़े और ततैये ने, मकड़े और ततैये ने लगे देखो जनाने, तेरे बाग के मालणे, ओ, के मर्द गिनाने, तेरे बाग के मालणे, ओ, के मर्द गिनाने। बताता है कि प्रथम तै दरवाजा तेरा, दूजा लाग्या सैन बोट, सोणी सूरत मोर बैठा लेके नै मरवे की ओट। तेरे बाग में फिरती देखी तीतरा की कई जोट। अरे सुंडे और नेवले तेरे बाग के मां पड़े हुए, फल फूल पत्ते तेरे बाग के मां झड़े हुए, शामक और कोंदरा तेरे बाग के मां खड़े हुए। अरे मकड़े और ततैये ने कहते कौन जनाने री मालण, पड़ गए मर्द गिनाने। एक कली के अंदर 13 मर्द गिनाए, वो मालण दरवाजे पर से हट जाती है। उस फूल सिंह ने बागों के अंदर प्रवेश करा, बागों के अंदर का नजारा दिखाई दिया। न्यू कहण लाग्या, के री मालण, इस बाग को हरा भरा कैसे रखती है? कि भाई परदेसी पेड़ पौधे हैं, पाणी दे देती हूँ, हरे भरे हो जाते हैं, इसमें मेरा कोई भी रोल नहीं है। के री मालण, फिर यो पाणी कहाँ से आता है? के बागों के अंदर कुआं लगता है। के बावली मालण, बागों के अंदर कुआं है, पाणी है, फिर मेरे ते तने के एतराज है? मालण नू कहती है, परदेसी तू अपनी बात बता। दूसरी बात में कौन कौन से मर्द गिना दिए, क्या बता दिया? अरे कुएं ने भी मर्द कहे, कुएं ने भी मर्द कहे। और बाग में खुदाया हुआ, डाली ऊपर उल्लू बैठा, रात्रि का आया हुआ। तेरे बाग में पड़ गया मालण, विपता का सताया हुआ। तेरे बाग में पड़ गया मालण, विपता का सताया हुआ। और पाणी ने भी मर्द कहे, बाग में बहार रही, झांकी ऊपर रोशनदान, जां से हवा आ रही। इतने मर्द तेरे बाग में, मन्ने क्यों धमका रही? इतने मर्द तेरे बाग में, मन्ने क्यों धमका रही? अरे सुनी आवाज पपैये की, सुनी आवाज। रही है राख बाग, बाग का मुआना करे। फल फूल पत्ते खाके बाग का रिझाना करे। कबूतरां का जोड़ा तेरे मन का सिलाना करे। कबूतरां का जोड़ा तेरे मन का रिझाना करे। और दरवाजे पे दो मर्द बेहूदी। दरवाजे पे दो मर्द बेहूदी। ये खड़क लाणे, तेरे बाग का के मालणे हो, पड़गे मर्द गिणाणे, तेरे बाग का के मालणे हो, पड़गे मर्द गिणाणे। वो फूल सिंह बताता जाता है, मालण सुणती जाती है। अरे मालण, तन्ने एक बात का भी इलम है क्या कि ये मर्द कहां से आए हैं? अरे भाई, या भी तू ये बता दे कि ये मर्द भी मर्दों से ही बनते हैं। अरे ये बात साची है कि हाँ, पंडित लक्ष्मी चंद ने बताई। और एक बात और जो सच्चाई है मालण, के तेरे शरीर के अंदर भी इतने मर्दों का वास है जिनकी तुझे आज तक जानकारी नहीं है। न्यू बोली, ओ परदेसी, होश में आके बात कर, मेरी बीर की जात है, तोहमत मत ना लगावे। के ये तोहमत नहीं बल्कि सच्चाई है। सुनिए, पंडित लक्ष्मी चंद ने शरीर के मर्द गिणाए, कौन कौन होते हैं, क्या बता दिया? अरे मर्दों से ही, दिखे मर्दों से ही मर्द बने, मर्दों से ही मर्द बने। तू मर्दों की पहचान कर। बावली सी होरी मालण, मेरी तरफ ध्यान कर। कितने मर्द तेरे गात में, सुन मेरी तरफ कान करे। कितने मर्द तेरे गात में, सुन मेरी तरफ कान करे। अरे गूठा गोडा है और गट्टा, जिससे जाता पैर धरा, आँख नाक और कान, इनके बिना नहीं सरा। हाथ दांत और मुख, जिसे जात पेट भरा। हाथ दांत और मुख, जिसे जात पेट भरा। श्री लक्ष्मी चंद के रोम गात के, लक्ष्मी चंद के रोम गात के, चाहिए थे पर बगाने, तेरे बागा के मालणे हो, पड़गे मर्द गिणाणे, तेरे बागा के मालणे हो, पड़गे मर्द गिणाणे।